नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। यूपी के सरकारी मशीनरी लोकसभा चुनाव खातिर करीब तैयार बाटे। राज्य सरकार द्वारा 3 साल के दायरा में आ सके वाला एक आध डीएम के छोड़ के सभी के हटा दियल गईल बा। पीसीएस अधिकारी के मामला में भी ई काम काफी हद तक पूरा हो चुकल बाटे। इंडिया के घटक कांग्रेस, सपा, जदयू, राजद और तृणमूल कांग्रेस के शीर्ष नेतृत्व पहले ही एक बात कह चुकल बाटे कि मोदी सरकार समय से पहले लोकसभा चुनाव करा सकेले। इंडिया और एनडीए से खुद के अलग घोषित कर चुकल बसपा सुप्रीमो मायावती द्वारा भी शनिवार के ये आशंका जतावल गई। इस सब के बीच यूपी के सरकारी मशीनरी का भी चुनाव के लिहाज से काफी हद तक ओवरहालिंग हो चुकल बाटे। दरअसल चुनाव से पहले निर्वाचन आयोग चुनाव कार्य से संबंधित वो अधिकारी के हटावे खातिर कहेले जेकर तैनाती 3 वर्ष या उसे अधिक जिला में हो चुकल बाटे। चुनाव के संभावित कार्यक्रम के लिहाज से एगो कट ऑफ डेट तय होला। राज्य सरकार आयोग से निर्देश अइले पर पहले अपने स्तर से ही ये दायरा में आवे वाला अधिकारी के स्थान बदल रहल बाटे। इससे संबंधित अधिकारी के नया स्थान पर काम का कुछ अनुभव भी मिल जाई। अचानक कम अनुभवी अधिकारी के देख रेख में चुनाव करौले का स्थिति ना बन पाई। शायद यह वजह बाटे कि वर्ष 2021 में तैनाती पावे वाला बिजनौर, एटा और ललितपुर के डीएम के भी दूसरा जिला में भेज दियल गई। इस समय स्थिति बाटे कि 75 जिला में 65 डीएम का तैनाती वर्ष 2022 से ओकरे बाद भइल बाटे। उससे पहले तैनाती पावे वाला मात्र 10 डीएम बाना, जेमे से अधिकतर का तैनाती अक्टूबर 2021 में भइल बाटे। हालांकि अभी भी कई जिला में फेरबदल के संभावना से इनकार ना कल जा सकेला। आपको बता दें कि यही सप्ताह में प्रदेश निर्वाचन कार्यालय में भी नया मुख्य निर्वाचन अधिकारी के साथ ही 2 और अपर मुख्य निर्वाचन अधिकारी के तैनात कल जा चुकल बा। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।